बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं आपका मेज़बान वसी शाह और आप देख रहे हैं ज़बरदस्त। नाज़रीन, सब कॉन्टिनेंट के बेहतरीन कमेडियंस भी बाज़ औक़ात इतना अच्छा मिज़ाह नहीं पैदा कर पाते हैं जितना अच्छा मिज़ाह पड़ोसी ममालिक के मीडिया के कुछ लोग करते हैं, और शायद उन्हें ख़ुद भी अंदाज़ा नहीं है कि लोग अब उन्हें एंटरटेनर के तौर पर लेते हैं। उन्हीं में से एक हमारे साथ मौजूद हैं जनरल बख्शी साहब। वेलकम टू द शो जनरल साहब। ये क्या तारीफ कराया मेरा तूने? 2 जंगें लड़ी मैंने, 2 जंगें। आपने 10 भी लड़ी हो, मगर मुझे अपनी मेहमान का तारुफ तो कराने दें। आप भी जल्दी तारुफ करा देना, प्रोग्राम खत्म ही ना हो। और हमारे साथ मौजूद है फिरदौस आपा, जो पाकिस्तान की नुमाइंदगी करेंगी। मुझसे भी बदतमीज है। ओ बकवास की तरह मैं तेरे दांत काट दूंगा। ये तो मोदी जी नालायक है जो आज हम तीसरी लाइन ते तो गला बह जाए। आराम ना बोल, ये मेहमान आपने गन पॉइंट पे बुलाया है। लगता है हमारे बम देख के हसरत से डेले बाहर आ गए। तुम जितना मर्जी मेरा मजाक डालो। अच्छा, मेरी बात सुने, ये आप तू तड़ाक के अलावा, तुम के अलावा बात नहीं कर सकते? तू तो मेरी पूरी बात सुन। तू तड़ाक तुम, ये क्या जुबान है? मेरी यही जुबान है, सुनना है सुनो, नहीं तो मैं वापस जा रहा हूँ। मैं अपने दुख लेके आई थी, इसको क्यों बुलाया? अच्छा, एक बात बताएं, आप घर में भी ऐसी बात करते हैं? ये तो वाशरूम जी में जी कर करता है। ये तो खाना खराब हो, ये पानी की न बंद की। हाँ तो पानी बंद करेंगे तो ऐसे नहीं बोलूंगा मैं। ए दे एडा उच्ची बोलते, नलका दे से बाल्टी ले आऊंगा। ये आवाज पाकता औरत कौन है? उठ के आपा। हम मैं तो इंटरव्यू ना देना होता, मैंने बिछा देना। 2 जंगें लड़ी मैंने। कहते 2 जंगा लड़ियां ने, मैं 5 टॉक शो लड़ बैठा। आप अपनी फैमिली से भी इसी तरह गुफ्तगू करते हैं? मैं तो अपनी पत्नी से भी ऐसे बात करता हूँ। चाय लेके आ। वो चाले आके कापे दे मुंह च मार दी। अच्छा, बच्चों से आपका सलूक क्या होता है? वो मेरे बच्चे हैं, मेरी तरबियत है। जब मैं अपने बेटे को आवाज देता हूँ, सन ऑफ बख्शी, इधर आ बे, तेरा बाप बुला रहा है। ओए वेख के चले बंदूक से लड़ो, बंदूक से, जुगतों से नहीं। ये पता नहीं मिर्चाली बोरी से बैठा। अल्लाह आपको जिंदगी दे, आपने मुझे बुलाया है आज। मैं तो घर बैठी अकेली बोर हो रही। नहीं, मैंने कहा कि इनका सामना तो आप भी कर सकती हैं। अब मैं घर बैठ के ना सिर्फ आपकी किताबें पढ़ रही। अरे मोहब्बत आपकी। आपकी किताब मुझे बहुत अच्छी लगी। कौन सी? बता तो रही है। देखा, बात सुने, बदतमीज मेरे फिरदौस, ये देख, Oh my ये देख, ये देख, ये वो घड़ी तोड़ दी जो ऐश्वर्या ने मुझे गिफ्ट की थी। ऐश्वर्या 35 रुपए की घड़ी भेज दी। कितना गुस्सा दिखा रहा है। शो खत्म होना, उन्हें घड़ी चौक के ले जाए। मैडम, इमरान खान साहब की कॉल आ रही है। आने दो, कोई बात नहीं। देखा है क्यों आ रही है? ये जो कंटोनमेंट बोर्ड वाले मामले हैं, ओह यस, आपको तो पता ही होगा। ये क्या सेटबैक हुआ है। तकरीबन 50 सीटें पंजाब में नून लीग की और पीटीआई की, यानी आपकी पार्टी की तकरीबन 27 सीटें। पीटीआई के लिए लम्हा फिक्रिया होना चाहिए। हाय, 50 सीटें नून लीग की। जी, बसी नून लीग में ना शामिल हो जाओ। अच्छा, आपको अंदाजा है कि पाकिस्तान तो पाकिस्तान, इंडिया में भी जो समझदार लोग हैं, हाँ, वो मेरे पास नहीं आते। आप अंदाजा करें, इंडिया का अखबार है द प्रिंट, उसने इनके बारे में क्या लिखा। हालांकि बहुत प्रो इंडियन है वो लिखता है, श्रिलेस्ट वॉर मॉन्गर इन द मीडिया। जलते हैं सब मुझसे। आज जड़ा नाल लगेगा वो फिर जलेगा ही। और प्रिंट ने लिखा, श्रिलेस्ट वॉर मॉन्गर इन द मीडिया हिट्स न्यू लो विद गाली ऑन रिपब्लिक टीवी। वो मेरे जज्बात थे, गाली नहीं थी। और प्रिंट ने यह भी लिखा कि प्रॉब्ली फर्स्ट ऑन टीवी, यानी कि आप इंडियन तारीख में वो पहले आदमी हैं जिसने गाली बकी। यह मेरा मेडल है कि इंडियन टीवी की तारीख में पहली मर्तबा गाली जनरल बख्शी ने दिया। मुझे तो आपकी तरबियत पर हैरत होती है। जो बात नदामत का बाइस होनी चाहिए, शर्मिंदगी का बाइस होनी चाहिए, आप उस पर फख्र कर रहे हैं। असला हमारा खराब है, हम गालियां देते हैं। पहली बात इसने मजे की। ਇਹ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਵੀ ਗੋਲੀ ਮਾਰਨ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਪਣੇ ਪੈਰ ਤੇ ਵੱਜ ਜਾਂਦੀ ਢਿਊ। आए चुप कर बिज्जू। ਬਿੱਜੂ ਕਿਹਨੂੰ ਕੀ? तुम तो बिज्जू लग ही नहीं रहे, एक कट्टे के बच्चे। और वो एंड पे बैठा हुआ है, जली हुई लकड़ी।
वैसे वैसे मैंने हिसाब लगाया ना इनके बम्बों में तस्वीर है ना जुगतों में। ये देखें, ये कह रही है कि मुझे जुगते नहीं आती। मैंने अमानुल्लाह साहब को देखा है, अच्छा, अलबेला साहब को देखा है, ऐसी बारीक बात करते थे। मैं उन्हें कहता था नमस्ते, आप बड़े लोग हैं, मैं उनसे जुगते सीखता था। आहिस्ता से बोल, मैं ये ऊपर बैठी है। मैं अपने मेजरों को जुगते करता था, अच्छा। फौजियों को जुगते करता था। मसलन ये जिस तरह ये क्या नाम है इसका, राशिद, इसका मुंह देखो, बकरी तुफे बनी होती है। वो देखे वो पीछे मोटू माजलू स्वाद आया होंगे खड़े मुख तेरा। और ये ब्लैक शर्ट वाला क्या नाम है इसका, ये गुल्लू, ये ढोल बजाने वाला। वैसे जिनिया फेंकियां तो जुगता कर रहे हैं ना, मेरे ख्याल से जांग ही कर रहे हैं। मैंने फिक्की जुगते की है। हाँ, ये अच्छा यकीन कर रहे थे, फिक्कियां भी नहीं की। चलो कोई बात नहीं, फिक्कियां भी बंदा को हल्का फुल्का इंज कर लेंदा दूर फिर। अच्छा, और वसी भाई मुझसे सवाल कर ले। जी। मैंने ऐसे सिर्फ बॉक्सिंग वास्ते बुलाया। आपका कभी इनके साथ किसी टीवी शो में टकरा हुआ फिरदौस आपा? मैं इक़्तिदार में रही थी नहीं, मेरा क्यों बिठा कर। ये लोकल लीडर है, मैं इंटरनेशनल बंदा हूं। वैसे जनरल बख्शी, आज तो आपने इंतहा कर दी चीखने की, आज तो आपकी आवाज बैठ ही गई है। मैं खुद बैठ गया हूं। लेकिन मैं तुम्हें एक बात बता दूं, अच्छा गल सुनो, मुझे अब तुमने तुझे कहा या तुम कहा या तू कहा तो मेरे तो बुरा कोई नहीं होना। और जा तमीज से बात करोगे तो जवाब में तमीज मिलेगी। औसत के जावा अंदर दा सरगोदा जाके। तो आपके यहाँ का एक शायर है ना, मंजर भोपाली साहब, हमारे तो बड़े दोस्त हैं, हमने कई मुशायरे भी इकट्ठे पढ़े हैं। उनका शेर, यानी कि आप ही के एक शायर का शेर, आप ही की नजर, गौर न सुन लें उन। अब आप मुझसे बदतमीजी से बात क्यों कर रहे हैं? हाँ, मैं सिर्फ इसलिए कर रहा था कि आपको तुमसे आप पे ला सकूं। चलो, क्या अल्फाजों की मार मारी। सितम करोगे सितम करेंगे, सितम करोगे सितम करेंगे, करम करोगे करम करेंगे, हम आदमी हैं तुम्हारे जैसे, जो तुम करोगे वो हम करेंगे। और जो हम करेंगे ना वो तुमसे नहीं हो सकता। वसी जी, मैं भी आजकल फ्री हूँ, मुझे अपनी सिक्योरिटी में ही रख लो। प्लम्बर का फोन आ रहा है, उसके पैसे ही दे दें। और चुप कर जाए, कैसा प्लासर का मुंह तेरा। फिर आपने बदतमीजी शुरू कर दी। अच्छा, बदतमीजी खैर है, कोई जुगत ना करे। ये देखो, ये जो तुम कर रहे हो, फिर तुम, मेरा मतलब है आप यस, ऐसे बात करें। जो कर रहे हैं वो हमें इल्म है। क्या कर रहे हैं आप? क्या कर रहे हैं हम? सबको पता है। क्या कर रहे हैं? हमको दूध पीते बच्चे हैं, हमें नहीं पता ये पंचशेर में कौन लड़ा। नाज़रीन, जब इस किस्म के गैर जिम्मेदार लोगों को, दुनिया का कोई भी मीडिया जब इस किस्म के गैर जिम्मेदार लोगों को जगह देता है, उनके ज़रिए अपना बयानिया आगे बढ़ाना चाह रहा होता है, तो सिवाय सुबकी के, सिवाय शर्मिंदगी के कुछ हाथ नहीं आता। उसकी वजह यह है कि ऐसे लोगों का शोबा कुछ और होता है, ऐसे लोगों के मकासद कुछ और होते हैं। ये लोग ममालिक के दरमियान सिर्फ आग लगाना जानते हैं और अपने मुल्क में भी अपनी एक हैसियत पैदा करना चाहते हैं, इसीलिए तो इनको वॉर मॉन्गर कहा जाता है। अदरवाइज इंडिया में भी जो जिम्मेदार लोग हैं वो बहुत जिम्मेदारी से सहाफत करते हैं। अगर कोई बात उन्हें करनी होती है, इख्तलाफ की भी कोई बात करनी होती है, तो उसके पीछे ठोस सबूत होते हैं या ठोस सबूत होने चाहिए। हमारे यहाँ का भी मीडिया आप देखिए, हमारे यहाँ भी बहुत सारे एक्स सर्विसमैन टीवी पर आते हैं मगर जिम्मेदारी से बात करते हैं। ये रवैया थोड़ी होता है कि जो मुंह में आया कह दिया, जो मुंह में आया इल्जाम लगा दिया, बचगाना किस्म की बात कर दी। क्या बचकाना बात की मैंने? तो कह नहीं सिर्फ चेक दे नाल लॉलीपॉप लेके दे। वैसे आपने जो वो बार मूंगर वाली बात की मेरे दिल को लगी। जी जी जी, मौसम चेंज हो गया है, आलू मूंगर का वो मजा। अब आप देखें ना फिरदौस आपा कि इस किस्म के लोग जिनका सहाफत से कोई लेना देना नहीं और मखसूस किस्म का मीडिया उन्हें बिठाता है सिर्फ मुंह से आग उगलने के लिए, सिर्फ नफरत के शोले भड़काने के लिए, नतीजा क्या होता है कि उनकी पूरी कौम को भी शर्मिंदगी होती है और पूरी दुनिया में मजाक उड़ता है। अब ये कितने पुराने आदमी हैं मौसूफ, और ये जो पंशेर वाली बात कर रहे हैं, हाँ तो बताओ, मैंने गलत बात की है? मैं आपको बताता हूं इन्होंने क्या किया कि एक साजिशी किस्म के ट्वीट को रीट्वीट किया। ठीक है, ये पाकिस्तानियों को भी समझने की जरूरत है कि मॉडर्न वर्ल्ड में मीडिया वॉर्स कैसे हो रही हैं। पंशेर में तालिबान खुद नहीं बल्कि पाकिस्तानी फौज लड़ रही है, ये इनका मौकफ है। ये दुनिया को साबित करने की कोशिश कर रहे हैं। हाँ तो जीएसटी कमांडो है आपके। हाँ, मुझे मुकम्मल कर लेने देना। आपने अपनी बात कर ली ना, तो मेरी भी सुन लो ना।
تو آپ اندازہ کریں کہ پہلا ایک ٹویٹ ہوا جس میں ٹویٹ کرنے والے نے یہ ثابت کرنے کی کوشش کی کہ وہ پاکستانی ہے، اور اس نے 4 تصویریں پوسٹ کی. ٹھیک ہے، 4 تصویریں فوج کی جس میں ہمارے کمانڈوز کھڑے ہوئے ہیں اپنے لباس میں، اپنے ویپنز کے ساتھ، اور ٹویٹ کرنے والے نے تاثر دیا کہ وہ پاکستانی ہے اور ان 4 کمانڈوز کو جانتا ہے. اور اس نے کہا ان میں سے 2 لوگ میرے ساتھ پڑھے ہیں، ایک میجر اعجاز ہیں اور دوسرے کیپٹن جعفر ہیں، اور یہ دونوں شہید ہوئے ہیں پنجشیر میں، یعنی کہ پاکستانی فوج لڑ رہی ہے، اس کا یہ موقف تھا، اور یہ دونوں پنجشیر میں شہید ہوئے ہیں اور پاکستان بتا نہیں رہا ہے. ٹھیک ہے، اور دیکھیے یہ اپنے سپاہیوں کو بھی، اپنے فوجیوں کو بھی اون نہیں کر رہے ہیں. یہ ٹویٹ ہوا. اسی ٹویٹ کو جنرل بخشی صاحب نے ری ٹویٹ کیا اور انہوں نے کہا کہ یہ دیکھو پاکستانی فوجی پنجشیر میں شہید ہو رہے ہیں اور یہ مان نہیں رہے ہیں، جو اس کا موقف ہے. آپ کو پتا ہے وہ 4 تصویریں کس کی تھیں؟ کس کی؟ وہ 4 تصویریں شان کی اور عمیر جسوال کی تھی. جی، یلغار فلم کی تصویریں انہوں نے لگا دی اور انہوں نے کہا کہ یہ 4 پاکستانی فوجی ہیں جو شہید ہو گئے ہیں اور پنجشیر میں شہید ہوئے ہیں. یہ ان کے میڈیا کا حال ہے، یہ اس شخص کی علمیت کا حال ہے، یہ اس شخص کی صحافت کا حال ہے، یہ اس شخص کی کریڈیبلٹی ہے جو پہلے بھی 0 تھی، اب 0/0 = مزید 0 ہو گئی. ہاں تو یہ شان ادھر کیا لینے گیا تھا؟ پاکستان کی ایک فلم کا منظر تھا وہ. آپ کو پتہ شان نے اس لڑائی کے بڑے پیسے لیے. اچھا، شان بھی ایک شرارتی آدمی ہے. شان نے پھر ٹویٹ کیا اور شان نے لکھا کہ ہیلو فرام دا ادر سائڈ، پاکستان زندہ باد. پھر عمیر جسوال نے بھی ٹویٹ کیا اور لکھا کہ ہیلو ڈیئر فرام پاکستان. اور سچی بات ہے، مجھے اپنے آرٹسٹوں پہ خوشی بھی ہوئی کہ دیکھیں نا، اتنا انہوں نے الزام تراشی کی، جھوٹ بکا، سب کچھ کیا، مگر ہمارے ان دونوں دوستوں نے ٹیمپرامنٹ لوز نہیں کیا. کیا پولائٹلی طنز کیا، ہمیں پتہ چل گیا، چیزا کیا. عمیر جسوال نے لکھا ہیلو ڈیئر فرام پاکستان اور آگے دل کی ایموجی بنا دی. تو وہ جو باقی دوست ہیں، ان میں سے ایک مصطفیٰ قریشی صاحب کے صاحبزادے ہیں، اور چوتھا کہہ دو تم خود تھے، ادھر مشاعرہ تھا. یار آپ کو ذلت کا احساس نہیں ہوا؟ مطلب پوری دنیا میں آپ کی کریڈیبلٹی 0 ہو گئی، اس کے بعد آپ کو تو ٹی وی پہ نہیں آنا چاہیے. وہ تو میری بیگم بھی کہتی ہے کہ اس کے بعد تمہیں گھر نہیں آنا چاہیے، تو میں گھر بھی نہ جاؤں. بڑا ہی ڈھیٹ آدمی ہے یار آپ. ٹھیٹ؟ مجھے ٹھیٹ کہہ رہے ہیں. 2 جنگیں لڑی میں نے. انٹرویو دے دے کے تیرا گلا بہ گیا، تم سکون پھیر نہیں آؤں دیا. لڑکے دیکھ لو، لڑکے دیکھ لو ہم سے. پہلے تو میں تیری کڑی بنی ہے نا، ایدگی میں تیرا کڑیال پان دینا. اب اسی ٹویٹ کو جو آپ کے لیے اور آپ کے جیسے کئی جو انڈین میڈیا کے لوگ ہیں ان کے لیے تماشے کا باعث بنا، تمسخر اڑا، اسی کو آپ کے ایک میجر جنرل ہیں ہرشا کاکڑ صاحب، انہوں نے بھی ری ٹویٹ کر دیا. اب وہ بھی منہ چھپاتے پھر رہے ہیں. ہر شاہ چھپاتا ہوگا، میں کچھ نہیں چھپاتا. ویسے بڑا فضول آدمی، ہر 15 منٹ بعد ٹویٹ کر دیتا. ٹویٹ کر کے نے اپنا گلا بٹھا دیا. فردوس صاحب، آپ کا میڈیا سے اتنا انٹریکشن رہا، آپ کا خود اتنا بہت اونچ نیچ بھی ہوتی رہی، مگر پھر بھی اپنے تجربے سے کچھ سمجھائیں تو صحیح انہیں. اے بخشی نے کون سمجھا سکتا؟ بڑا دا برف کھانا لے ریچر کا. شاہ جی انہوں دیکھ کے تو وہ شعر یاد آ گیا، ہم تو پھیکے ہیں صنم، تم کو بھی لے پھیکیں گے. غریب سا گوندہ لگ رہا ہے، غریب سا گوندہ. یہ بھی نہیں ٹھیک ہے، یہ منافقت کر رہے ہیں آپ. وسیع انٹرویو تو اترے گا، میں اس کی جگہ ٹھیک کرا لاؤں. جانی لیور صاحب کی کامیڈی پہ ہنستے ہیں کہ نہیں ہنستے؟ ایون کپل شرما کا شو دیکھتے ہیں، داد دیتے ہیں. بات تو اچھی ہو. یہ جو لوگ جن کی باتوں پہ آپ ہنستے ہیں وہ میری باتوں پہ ہنستے ہیں. یہی تو ہم بھی کہہ رہے ہیں کہ سب آپ پہ ہنستے ہیں. تسی بھی ہنسو مرو تو انو کی ہے. وسیع بھائی انٹرویو تو ہوتا رہے گا، میں نے دعائی نہ لے لے. بول بول کے تو بڈھے بتخیر کی آواز ہوگی. ناظرین اسٹے ود اس، کہیں نہیں جائیے گا، آپ دیکھ رہے ہیں زبردست. ویلکم بیک ناظرین، زبردست میں ایک بار پھر خوش آمدید. وقت ہوا ہے ہمارے سیگمنٹ خواب نامہ کا. دیکھتے ہیں کہ ناظرین نے واٹس ایپ پہ اپنے کون کون سے خواب آج ہم سے شیئر کیے. السلام علیکم شاہ جی، آج میں نے خواب میں دیکھی ہے، اس کی مجھے تعبیر بتا دیں. حضرت ابن سیرین بھی، حضرت ابراہیم کرمانی رحمۃ اللہ علیہ بھی، اور دیگر بھی جو خوابوں کی تعبیر کے علم کے بڑے نام ہیں، بڑے جو بزرگ ہیں، ان سب کا اس بات پر اتفاق ہے کہ خواب میں اگر کسی نے دیکھی، کسی خاتون نے دیکھی یا مرد نے دیکھی، خواب میں دیکھنا گھر کے مالک یا مالکہ پر دلیل ہے. کیا مطلب شاہ جی؟ مطلب اگر عورت شادی شدہ ہے
یا مرد شادی شدہ ہے. اگر دونوں شادی شدہ ہیں اور دونوں میں سے کسی ایک نے بھی دیکھ دیکھی تو مطلب یہ ہے کہ گھر کا مالک یا گھر کی مالکہ اور زندگی رواں دواں رہے گی. آپ سمجھیے کہ خواب یہ اشارہ دے رہا ہے کہ زندگی معمول پر چلتی رہے گی, سب ٹھیک ہے. اور اگر خاتون غیر شادی شدہ ہے یا مرد غیر شادی شدہ ہے, دونوں غیر شادی شدہ, اور انہوں نے دیکھا کہ انہیں دیکھ کسی نے دی ہے, لڑکی کو بھی عورت کو بھی لا کر کسی نے دیکھ دی خواب میں, اور مرد یا لڑکے کو بھی لا کر کسی نے دیکھ دی, اس کا مطلب ہے کہ آنے والے دنوں میں دونوں کی شادی ہو سکتی ہے. اے ناصر نے ایک بندے نے خواب 'ਚ دیکھ ਦਿੱਤੀ ਹੈ ਧੋਣ ਲੱਗ ਪਈ. ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਖਾਬ ਹੀ ਦੇਖ ਵੇਖੀ ਵਿੱਚ ਬਹਿ ਕੇ ਝੂਟੇ ਲੈਣ ਲੱਗ ਪਏ. ਤਾਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਖਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖ ਆਈ ਤੇ ਇਹਨੇ ਦੇਖ 'ਚ ਸਿਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਬਾਹਰ ਆ ਕੇ ਰੌਲਾ ਪਾ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਗੋਲ ਚਾਹੂੰਗਾ, ਆ ਗਿਆ ਗੋਲ. تو اگر لڑکی نے دیکھا کہ خواب میں کسی نے دیکھ دی تو لڑکی کی شادی ہوگی, اور اگر لڑکے نے دیکھا کہ خواب میں کسی نے اسے دیکھ دی تو لڑکے کی شادی ہوگی. تار دے خواب چ دے گئی, اٹھ کے 1800 دی بیچتی. اچھا بھائی جی میں بھی ایک باری خواب وچ دیکھ ویکھی آئی, وہ چولہے تے پئی آئی. ਵੈਸੇ ਇਮਰਾਨ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਕੋਈ ਪਤੀਲੀ ਵੇਖੋ. اگر خواب میں کسی نے اگر دیکھ دیکھی اور وہ آگ پر رکھی ہے, آگ پر رکھی دیگ ہے لیکن دیگ خالی ہے تو تعبیر اور ہے. دیگ میں اگر پانی ہے اور آگ کے اوپر رکھی ہے تو تعبیر اور ہے. دیگ میں کھانے کی چیزیں اگر بن رہی ہیں تو تعبیر اور ہے. گوشت پک رہا ہے تو تعبیر اور ہے, چاول پک رہے ہیں تو تعبیر اور ہے. ਅੱਛਾ ਸ਼ਾਹ ਜੀ ਨਾਸਰ ਨੇ ਜਦੋਂ ਵੀ ਦੇਖੀ ਖਾਲੀ ਦੇਖ ਦੇਖੀ, ਇਹਦੀ ਤਾਬੀਰ ਕੀ ਹੈ? یہ شرارت ہے یا خواب ہے؟ ਨਾਸਰ ਨੂੰ ਖਾਬ 'ਚ ਨਾਈ ਨੇ ਕੁੱਟਿਆ, ਇਹਦੀ ਤਾਬੀਰ ਕੀ ਹੈ? دیگ والے کے پیسے نہیں دیں گے تو مارے گے ہی آپ کو. بہت اچھی شاہ جی, بہت مزہ آیا تہاڈی گل. اگر کسی نے دیکھا کہ دیگ آگ پر رکھی ہے اور اس میں کچھ پک رہا ہے, مگر اس کو یہ نہیں پتا جب خواب سے وہ جاگا تو اس کا تاثر یہ ہے کہ دیگ میں کچھ پک رہا تھا, کیا پک رہا تھا یہ نہیں پتا. تو ایسا شخص جس بھی جگہ کام کرتا ہوگا یا اس کے ارد گرد جو بھی لوگ اس سے رتبے میں یا پوزیشن میں بڑے ہوں گے, مستحکم ہوں گے, ان سے اسے کچھ ملے گا, مال ملے گا اور نفع ملے گا. اور اگر ایسا شخص حکومتی اہلکار ہے اور بادشاہ کے یہ جو اپنے علاقے کا حکمران ہے اس کے نزدیک ہے, تو اس کو اپنے علاقے کے صاحب ثروت یا طاقتور شخص سے, طاقتور سیاستدان سے یا جو بھی, اس سے مال یا نفع ملے گا. یعنی شاہ جی دیگ خوش قسمتی کی علامت ہے. ہاں اوور آل تو خوش قسمتی کی علامت ہے, مگر جیسا کہ میں نے کہا کہ سارا معاملہ, سارا منظرنامہ آپ کو دیکھنا ہوگا. مثلاً اگر خواب میں دیگ آگ پر رکھی ہے مگر اس میں کھانے کو کچھ نہیں ہے, خالی دیگ ہے اور آگ پر رکھی ہے, تو اس کی تعبیر یہ ہے ਤੁਸੀਂ ਧੋ ਕੇ ਜਾਣੇ. کہ ایسا صاحب خواب کسی شخص کو ایک ایسا کام بتائے گا جس کام سے اس شخص کو نفرت ہوگی, اور اس کے نتیجے میں صاحب خواب اور صاحب خواب نے جس شخص کو وہ کام بتایا ہے ان دونوں کے درمیان چپکلش یا ناچاقی یا غلط فہمی پیدا ہوگی, رنجش پیدا ہوگی. شاہ جی ہن جویں طاہر بھائی نوں نہاਉਣ ਤੋਂ ਨਫ਼ਰਤ ਹੈ, ਅਗਰ ਮੈਨੂੰ ਨਹਾਉਣ ਦਾ ਕਹਾਂ ਤਾਂ ਫਿਰ ਲੜ ਪੈਂਗੇ. ਔਰ ਵੇਖੋ ਨਾ ਮੈਨੂੰ ਸਰਗੀ ਵਾਲੇ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਨਾਲ ਹੈ ਔਰ ਦੇਗ 'ਚ ਬਹਿ ਕੇ ਨਾਲ ਆ ਕਹਿੰਦੇ. ਸਰਗੀ ਵੇਲੇ ਮੈਂ ਇਸ ਲਈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕੋਈ ਜਾਗਦਾ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਨਹਾਉਂਦੇ ਨੂੰ ਵੇਖੇਗਾ ਕੋਈ. ਮੈਂ ਦੇਗ 'ਚ ਵੜ ਕੇ ਨਹਾਉਣ ਲੱਗਾ, ਥੱਲੇ ਅੱਗ ਲਾਤੀ. ਮੈਂ ਕਿਹਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤਾਂ ਖਾਬ ਬਹੁਤ ਲੰਬਾ ਹੋ ਜਾਏਗਾ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨੇ ਨਹੀਂ ਨਹਾਉਣਾ. ਅਸੀਂ 6 ਸਾਲ ਉਹਦੇ ਨਹਾਉਣ ਦੇ ਚੱਕਰ 'ਚ ਸਿਰਫ ਦੇਗ ਰੱਖ ਕੇ ਬੈਠੇ. اور اگر دیگ آگ پر رکھی ہے, خالی نہیں ہے, اور اس میں گوشت ہے یا کوئی بھی کھانے کی چیز ہے, تو ایسے صاحب خواب کا دسترخوان وسیع ہوگا. مگر یہاں یہ بات ضرور یاد رکھیے گا کہ چاہے برا خواب ہو چاہے اچھا ہو, خواب صرف اشارہ ہے, حتمی فیصلہ نہیں ہے. جیسے برا خواب رد ہو جاتا ہے صدقہ, خیرات, زکوٰۃ سے, نوافل پڑھنے سے, نیک کام خیر کا کام کرنے سے, اسی طریقے سے چاہے کتنی ہی اچھی تعبیر آپ کو کتنے بڑے عالم نے کیوں نہیں بتائی, لیکن اگر آپ اس تعبیر کو پانے کے لیے جد و جہد نہیں کریں گے تو آپ کو کچھ نہیں ملنے والا. خواب صرف خواب رہ جائے گا. خواب 'ਚ ਦੇਖ ਦੇਖ ਕੇ ਪਤਾ ਕਿਸੇ کو 50,000 ਉਧਾਰ ਪੜ ਲੈ, ਉਹਦੀ ਤਾਬੀਰ ਪੁੱਠੀ ਹੋ ਜਾਂਦੀ, ਕੀ ਕਰੇ. ਹਾਂ ਜਿਹਦੇ ਕੋਲ ਪੈਸੇ ਲਏ ਉਹਨੂੰ ਕਹੇ ਯਾਰ ਤੂੰ ਵੀ ਸੌਂ ਜਰਾ, ਤੈਨੂੰ ਵੀ ਖਾਬ ਆਉਂਦਾ ਕੋਈ ਪੈਸੇ ਨਾ ਲੈਣ ਵਾਲਾ. चाची मैंने एक बार ख्वाब में तांबे की देग देखी थी. ਨਾਸਰ ਮਸਤਾਨੇ ਨੇ ਵੀ ਖਾਬ 'ਚ ਤਾਂਬੇ ਦੀ ਦੇਗ ਵੇਖੀ ਜਨਾਬ, ਇਹਨੇ ਤੋੜ ਕੇ ਉਹਦਾ ਵਾਜਾ ਬਣਵਾ ਦੇ. اگر کسی نے تانبے کی یا سونے کی یا چاندی کی, مٹی کے علاوہ, تو جو اس دور میں اس دھات کی قیمت ہوگی اسی حساب سے آنے والے دنوں میں صاحب خواب کو نفع ہوگا, یا کہیں سے پیسہ آئے گا یا پروفٹ ہوگا. اور شاہ جی اگر مٹی کی دیگ نظر آئے خواب میں تو باقی پورے خاندان کی نسبت مٹی کی دیگ دیکھنے والے شخص کو آنے والے دنوں میں اپنے بزرگ سے فائدہ پہنچے گا. شاہ جی میں خواب دیکھیا تو میری خواب دے وچ دیگ ٹوٹی سی. ਦੇਗ ਠੀਕ ਸੀ, ਇਹਨੇ ਉੱਤੇ ਬਹਿ ਕੇ ਤੋੜੀ. آپ نے اس کی تعبیر ضرور پوچھنی ہے. شاہ جی میرا بھی حق بنتا, میرے بھی کچھ خواب نے. ਤਸਲੀਮ ਨੇ ਖਾਬ ਦੇਖੀ ਵਿੱਚ ਬੱਕਰਾ ਪੱਕਣ ਡਿਆ, ਬੱਕਰਾ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਦੌੜ ਪਿਆ.
ਔਰ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਬਾਰੇ ਸ਼ਾਹ ਜੀ ਖੁਸ਼ ਹੋ ਗਏ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਖਾਬ ਹੁੰਦਾ ਨਾ ਫਿਰ ਬੜੇ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਮਝਾਉਂਦੇ ਫਿਰ ਅਗਲੇ ਦੇ ਘਰ ਜਾ ਕੇ ਸਮਝਾਉਣ ਨੂੰ ਮਿਲਦੇ हनी देखो आपकी जो ना ख्वाब में देग आई है ना वो पैसे से भरने वाली है उसमें पैसे आएंगे उस पैसे से आप फॉर्च्यूनर लेंगे उस पैसे से बड़ी कोठी लेंगे ओए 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 और हनी भाई इतने पैसे आपके पास है आपकी दूसरी शादी भी हो सकती है बल्कि तीसरी हो सकती है ਇਹ ਦੇਖ ਚ ਲੱਗਦਾ ਇਹਨੂੰ ਕੋਈ ਹੱਥ ਲੱਗਾ ਹੋਰ ਤਾਂ ਹੋਰ ਐ ਮਨੂਸ ਨੂੰ ਕਹਿਣ ਡਏ ਸੀ ਆਪਕਾ ਖਾਬ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਹੈ ਆਪ ਆने वाले वक्त में फरीदी है ਇਹਦਾ ਮੂੰਹ ਫਰੀਦੀ ਵਾਲਾ ਹੈ ਭਲਾ ਬੱਕਰੇ ਦੇ ਪੈਰ ਵਰਗਾ ਉਹਦਾ ਮੂੰਹ ਹੈ तो आपको भी तो कई बार अच्छी ताबीर ਨਾ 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 ਤੁਹਾਡੇ ਵੱਲੋਂ ਮੈਨੂੰ ਕਦੀ ਠੰਡੀ ਹਵਾ ਨਹੀਂ ਆਈ ਕਦੀ ਮੈਨੂੰ ਚੋਰ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਆ ਕਦੀ ਡਾਕੂ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਆ ਹੈ ਆ ਮੂੰਹ ਵੇਖੋ ਇਹਨੂੰ ਹੈ ਵੇਖੋ ਅਫਸਰ ਬਣਨ ਵਾਲਾ ਮੂੰਹ ਜੀ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਕਿਉਂ ਮਾਰਦਾ ਜੀ ਇਹਨੂੰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਅੱਜ ਜਨਰਲ ਬਖਸ਼ੀ ਬਣਾਇਆ ਦੱਸ ਆ ਮੇਰਾ ਮੂੰਹ ਸ਼ਾਜੀ ਹੈ ਜਨਰਲ ਬਖਸ਼ੀ ਵਰਗਾ ਉਹਦੇ ਕੋਠੀਆਂ ਕਾਰਾਂ ਆ ਇਹ ਰੈਂਟ ਤੇ ਰਹਿਣ ਦੇ ਤੀਸਰੇ ਦਿਨ ਮਾਲਕ ਦੇ ਸਮਾਨ ਬਾਹਰ ਚੱਲ ਜਾਂਦੇ आपको बहुत ज्यादा गुस्सा आ गया है वो ख्वाब ਨਹੀਂ ਗੁੱਸਾ ਨਾ ਕਰਾਂ ਤਾਂ ਹੋਰ ਕੀ ਕਰਾਂ ਆ ਮੂੰਹ ਹੈ ਭਲਾ ਤੁਸੀਂ ਬਖਸ਼ੀ ਵਾਲਾ ਮੂੰਹ ਹੈ ਬਹਿ ਕੇ ਕਰ ਲੈ ਯਾਰ, ਬਹਿ ਕੇ। ਬਖਸ਼ੀ ਵਾਲਾ ਮੂੰਹ ਆ ਉਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਬਖਸ਼ੀ ਜੀ ਵੀ ਕਹੀ ਜਾਂਦੇ ਦੇਖੇ ਬਖਸ਼ੀ ਸਾਹਿਬ ਇਹ ਖਾਬ ਇਹਨੇ ਦੇਖ ਚ ਲੜ ਕੇ ਤੋੜੀ अच्छा मैं आपको बताऊं अब जो उन्होंने ख्वाब मुझसे शेयर किया था अब अगर मैं उसकी ताबीर बता दूं जो अहले इल्म ने और बुजुर्गों ने दर्ज की है तो बाकायदा मेरे हत्थी पड़ जाएगा ओए ओए ਹਾਂ ਦੱਸੋ ਸ਼ਾਹ ਜੀ ਕੋਈ ਭੈੜੀ ਗੱਲ ਹੀ ਹੋਣੀ ਹੈ ਮੇਰੇ ਬਾਰੇ 'ਚ ਤੁਹਾਡੀ ਕਲਮ ਤਾਂ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੀ ਨਹੀਂ ख्वाब मैंने देखी कि आपने देखी ਮੈਂ ਦੇਖੀ आपने कहा ना कि ख्वाब में आपने देखा कि देग टूटी हुई है ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ तो अब जिसने भी देखी हो ताबीर तो सेम रहेगी इससे कोई फर्क नहीं पड़ता कि आपने देखा मजीद ने देखा सलीम ने देखा कलीम ने देखा ख्वाब ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਜਿਹੜੀ ਤਮੀਰ ਦੱਸਣੀ ਉਹ ਸਹੀ ਦੱਸਣੀ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਭੈੜੀ ਨਿਕਲਣੀ ਤੈਨੂੰ ਵਜ਼ੀਰ ਆਜ਼ਮ ਦੀ ਬਿਸ਼ਾਰਤ ਦੇ ਦੇਣ ਹਾਂ ਲਾ ਬਖਸ਼ੀ ਬੋਲਿਆ ਤੁਹਾਡਾ ਆ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਵੀ ਖਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਟੁੱਟੀ ਦੇਖ ਦੀ ਕੀ ਤਾਮੀਰ ਆ ਮੈਨੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਲੱਗ ਗਈ ਸ਼ਾਹ ਜੀ ਮੇਰੀ ਵੀ ਹੱਲ ਕਰ ਦਿਓ किसी और दिन डिस्कस करेंगे ਮੇਰੀ ਜਿਹੜੀ ਖਾਬ ਉਹਦੀ ਡਿਸਕਸ ਹੋਰ ਦਿਨ ਕਰਨਾ आप कह रहे हैं ना फिर आप दिल पे ले जाएंगे अब उसकी ताबीर ऐसी है आज न पूछे मुझसे ਨਹੀਂ ਸ਼ਾਹ ਜੀ ਇਹ ਖਾਬ ਤੁਸੀਂ ਹੁਣੀ ਦੱਸਣੀ ਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਬਖਸ਼ੀ ਜਿਹੜਾ ਨਾ ਟੈਰ ਥੱਲੇ ਦੇ ਦੇਣਾ ਆ ਦੱਸ ਦਿਓ ਸ਼ਾਹ ਜੀ अच्छा देखिए अगेन मैं आपको पहले बता रहा हूँ घबराने की परेशान होने की ज़रूरत नहीं है जिस भी शख्स ने अगर ऐसा कोई ख्वाब देखा है तो अहले इल्म और बुज़ुर्गों का यही कहना है कि घबराने की परेशान होने की ज़रूरत नहीं ताबीर अपनी जगह लेकिन आप सदका खैरात करें ज़कात दें लोगों में खैर तकसीम करें नवाफिल पढ़ें इबादत करें तौबा इस्तग़फ़ार करें तो कोई घबराने की ज़रूरत नहीं मगर इस ख्वाब की ताबीर अहले इल्म और बुज़ुर्गों ने ये बयान फरमाई है कि साहिब ख्वाब ने अगर ख्वाब में देग देखी और टूटी हुई देग देखी इसकी ताबीर ये है कि घर का मालिक और मालिकन दोनों मर जाएंगे ਓਏ ਹੋਏ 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 ਤੁਸੀਂ ਦੱਸ ਰਹੇ ਹੋ ਤੁਹਾਡੇ ਨੈਣ ਨਕਸ਼ੇ ਤੋਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾ ਵੀ ਇਹ ਪੂਰਾ ਹੀ ਨਿਕਲਣਾ ਹੈ ਉਹ ਕਿੱਥੇ ਗਏ ਖਜ਼ਾਨੇ ਸ਼ਾਹ ਜੀ ਉਹਦੇ ਵਾਲੀ ਗੱਡੀ ਤੈਨੂੰ ਦੇ ਦੇਣੀ ਆ ਤੈਨੂੰ 2 ਬੀਵੀਆਂ ਦੇ ਦੇਣੀਆਂ ਆ ਇਹਨੂੰ ਪੈਸੇ ਦੇ ਦੇਣੇ ਆ ਉਹਨੂੰ ਇਹ ਦੇ ਦੇਣਾ ਆ ਮੇਰੇ ਵਾਲੀ ਖਜ਼ਾਨੇ ਫੁੜ ਗਏ ਆ ਮੈਨੂੰ ਇਹ ਕਹੀ ਜਾਂਦੇ ਤਸਲੀਮ ਮਰ ਜਾਏਗਾ ਤੂੰ ਫੁੜ ਜਾਏਗਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਉਦੋਂ ਹੀ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਮੂੰਹ ਬਣਾਇਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮਰਨ ਵਾਲੀ ਗੱਲ ਆ ਰਹੀ ਹੈ ਯਾਰ ਤੇਰਾ ਕਸੂਰ ਨਹੀਂਗਾ ਤੇਰੀ ਦੇਖ ਕਬਰਸਤਾਨ ਚੋਂ ਨਿਕਲੀ ਯਾਰ ਤੈਨੂੰ ਵੱਡੀ ਗੱਡੀ ਮਿਲ ਗਈ ਆ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ ਅੱਜ ਇਹ ਗੱਲਾਂ ਦੱਸਣਗੇ ਮੈਂ ਬਖਸ਼ੀ ਮਾਰਨਾ ਖੁੱਲ ਗਏ ਸੇ ਖੁੱਲ ਗਏ ਨਾਲ ਹੀ ਚਿਹਰਾ ਖਿੜ ਗਿਆ ਮੇਰੇ ਵਾਰੀ ਤਾਂ ਨੈਣ ਨਾ ਕੀ ਦੱਬ ਹੋ ਜਾਂਦੇ नाज़रीन मैं ज़रा तस्नीम साहब को कूल डाउन करता हूँ पसीना आ गया बहुत आपको ਕੋਈ ਗੱਲ ਮੈਂ ਕਿਹੜੀ ਇੱਟਾਂ ਫੜਾ ਕੇ ਗੱਲ ਹੀ ਸੁਣ ਲਿਆ आप देख रहे हैं ज़बरदस्त वेलकम बैक नाजरीन ज़बरदस्त में एक बार फिर खुशामदीद हमारा सेगमेंट है ट्रिब्यूट टू द लेजेंड्स और आप जानते हैं कि इस सेगमेंट में हम अपने उन लेजेंड्स को ट्रिब्यूट पेश करते हैं जिनका ताल्लुक़ मुख्तलिफ़ शोबाजात से होता है वो लेजेंड्स जो हमारे दरमियान मौजूद हैं और वो भी जो अब हमारे दरमियान नहीं मौजूद मगर उनका काम हमारे दरमियान मौजूद है
तो आज का प्रोग्राम, आज का सेगमेंट उमर शरीफ साहब के नाम। जहाँ जहाँ उन्होंने लोगों के चेहरों पर मुस्कुराहटें बिखेरी हैं, अच्छी और ख़ूबसूरत यादें छोड़ी हैं, वहाँ वहाँ से उनके मद्दाह मोहब्बत भरा पैगाम भेज रहे हैं, उनके लिए दुआएं कर रहे हैं। बहुत ही दिल बड़ा हुआ जब पड़ोसी मुल्क से उनके चाहने वालों ने, फ़नकारों ने उनके लिए नेक तमन्नाएँ भेजीं, दुआएं भेजीं। तो हमें ये एहसास हुआ कि मोहब्बत सबसे बड़ी चीज़ है। जो लोग मोहब्बत बांटते हैं, दूरियों को दिलों से दूर करने की कोशिश करते हैं, वो जेन्युइनली बड़े लोग होते हैं। हमारी खुशकिस्मती है कि इस वक्त हमारे सेट पे बहुत सारे ऐसे लोग मौजूद हैं जिन्होंने उमर भाई के साथ बहुत काम किया। आज उमर भाई की ज़िंदगी के वो गोशे हमें जानने का मौका मिलेगा जो शायद दुनिया नहीं जानती है। जी हनी, आपसे आगाज़ करते हैं। किस्मत ने मुझे मौका दिया, मैंने उमर साहब के साथ एक प्ले किया। अच्छा। तो उससे पहले अब्बू के बारे में उनके बड़े मज़ेदार अल्फाज होते थे। कहते यार वाहिद अलबेला साहब हैं जिनसे मैं घबराता हूँ बहुत ज़्यादा, क्योंकि मैं बात बनाता हूँ, वो मेरी बात ही पकड़ते हैं, उसको इस तरह बचोड़ के तो मुझे पकड़ाते थे। वाह। अच्छा, आप ये बिल्कुल ठीक कह रहे हैं। अभी पिछले दिनों इस अलालत से 15-20 दिन, 1 महीने पहले मैंने उनका इंटरव्यू देखा। उन्होंने इतना दिल खोल के मुनव्वर ज़रीफ साहब की तारीफ़ की कि मैं बयान नहीं कर सकता। क्या बात। हालांकि मज़े की बात आप देखिए कि उनका बेशतर मिज़ा उमर भाई का वो उर्दू में है, मुनव्वर साहब का भी उर्दू में है, मगर पंजाबी में भी बहुत मिज़ा है उनका। तो इससे ये साबित होता है कि उनके पेश नज़र बस आर्ट, फ़न और कला थी। मोइन साहब का बहुत जिक्र किया उन्होंने, बहुत खूबसूरत। निदा यासिर ले रही थी वो इंटरव्यू। प्लीज़ आप मुकम्मल कीजिए। मैं एक प्ले कर रहा था उनके साथ, शायद जी 2 घंटे रह के ड्रामा उनके शुरू होना था, कोई रिहर्सल नहीं, कोई कुछ नहीं। क्या वो स्केच, यानी कि 1 मिनट में सारा स्केच बना देते थे। तू क्या करेगा? मैं कहा भाईजान आप बताएं। तू मेरा साला है, ये कैरेक्टर है, ये वो, इसको कुछ बना। तो 2 एंट्रियाँ मैंने, मैं कहा जी एक में मैं अपना सुल्तान रही साहब का गेटअप करके आ जाऊँगा, एक में मैं गब्बर सिंह बन जाऊँगा। कहते हाँ सिचुएशन ये ठीक। तो मेरा डायलॉग था कि दूर को उस गाँव में जब रात को बच्चा रोता है तो माँ कहती है, तो आगे उमर साहब की पंच थी कि गब्बर बच्चे के लिए दूध लिया। कोई ऐसी सिचुएशन बन गई थी कि 16 दिन वो मेरी 2-4 ऐसी बातें होती थी कि वो सेट पे हंसते थे। खुल के दाद देने वाले आदमी हैं, फराख दिल हैं। कि मेरा इतना कॉन्फिडेंस उन्होंने बढ़ाया, सेट पे भी बाहर आके मुझे कहते बात सुन, तो मैं 16 दिन हंसाया, मैं तो छोड़ूंगा नहीं। वाह। उनके दाद देने का, अपने जूनियर्स को बकअप करने का क्या खूबसूरत तरीका। और आप ये देखिए, उसी में जो निदा के जिस इंटरव्यू की बात कर रहा हूँ, उसमें उन्होंने कहा कि मेरी जो ज़ुबान की ये जो फ्लो है, मैं रोज़ाना अपनी वालदा के कदमों का जाकर बोसा लिया करता। और मैं नाजरीन के साथ ये शेयर करता चलूँ कि मुझे लगा कि पाकिस्तानी हुकूमत ने भी फौरी एक्शन लिया, जैसा एक्शन लेना चाहिए था। मैं नहीं समझता कि कोई एहसान किया। ये फ़र्ज़ है कौम का, गवर्नमेंट का, कि जिस शख्स ने करोड़ों लोगों में खुशियाँ तकसीम की, इतना तो वो डिज़र्व करता है ना कि उसके इलाज मुआलजे की सहूलत जो है वो ये कौम खुद उठाए और बताए कि आपने इतना हमसे मोहब्बत की है, तो देखिए हम भी आपसे कितनी मोहब्बत करते हैं। इस वक्त जब हम ये शो रिकॉर्ड कर रहे हैं, उनके जो साहबजादे हैं जवाद उमर साहब, उन्होंने खुशखबरी ये दी है कि दस्तावेज़ात जो हैं वो तैयार हो गए हैं, बस वीज़ा लगने की देर है। और मुर्तज़ा वहाब साहब का ये कहना है कि फ़ंड्स जो हैं वो भी जारी हो गए हैं। तकरीबन 4 करोड़ रुपए के फ़ंड जो हैं सिंध गवर्नमेंट ने वो जारी किए हैं उमर भाई के, सिंध गवर्नमेंट के लिए। और मुर्तज़ा वहाब साहब ने यह भी बताया कि जैसे ही दस्तावेज़ात मुकम्मल होंगे, वीज़ा लगेगा, 48 घंटे के अंदर एयर एम्बुलेंस कराची पहुंच जाएगी। उन्होंने जहाज बहने ही पायलट ਨੂੰ जुगता करने लग गए। जी इनको लाने वाले जुबैर साहब थे, जुबैर जब्बी साहब, लाहौर ना। हाँ जी, वसीम अब्बास साहब, नईम साहब, ये 3 बंदे थे जो इनका ग्रुप था उस ज़माने में। भाई आपने भी तो बहुत काम किया उनके साथ। उमर शरीफ साहब बहुत शरारती बंदे हैं जी। वो बैक स्टेज पे एक रौनक लगी होती थी उनकी। तो महमूद खान साहब जो फौत हो गए, वो वेस्पे पे शो करने आया करते थे, वेस्पा था उनके पास। वो उधर ला के उन्होंने खड़ा किया, आप एंट्री करने के लिए या तैयार होने चले गए। इतनी देर में उमर साहब ने देखा कि ये वेस्पा खड़ा, कहते ये किसका है? कहते महमूद खान साहब का। 4 बंदों को बुलाया तो वेस्पा उठा के छत पे भेज दी। महमूद खान साहब एंट्री के बाद ढूंढ रहे वेस्पा किधर है, तो उनके साथ मिलके खुद ढूंढ रहे कौन किधर गया, कौन ले गया। नहीं महमूद खान ये ज्यादती मैं छोड़ूंगा नहीं। आखिर खुद ही कहने लगे छत पे देखो, छत पे ना हो। ताहिर भाई 97 मेरे ख्याल 96-7 की बात है, जो तुझे नहाते चांदपुरी साहब ही, वो भी मेरे कलर के और मैं भी उनके कलर का, हम दोनों। तो पीसी होटल में उमर शरीफ साहब
اور ان کی نئی نئی شادی ہوئی تھی شاید. ہم گئے, میں اور چاندپوری صاحب عمر شریف صاحب کو ملنے کے لیے. ڈرامہ جب ہم کرتے تھے تو عمر صاحب کہتے تھے بھئی آ جایا کرو یار, ادھر گپ شپ لگایا کریں گے, کوئی ادھر کھانا پینا. وہ ہم اس وقت ہے بھی خستہ حالت, جب ادھر جانا کرنا, اچھا کھانا بھی کھانے کو ملنا, اور بڑے خرچ کرنے والے تھے, یہ لے آؤ وہ لے آؤ. وہ ایک مرتبہ ہم گئے, میں اور چاندپوری صاحب اور بھابھی جو ہیں وہ ساتھ تھی, تو وہ ہمیں لگا کہ ہم نے نا ڈسٹرب کیا انہیں. پھر ہم نے کچھ 6-7 دن بعد جو ہے نا, میں نے کہا چلو چلیں چاندپوری صاحب کو کہ عمر صاحب کو ملنے چلیں. ਉਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਭੁੱਖ ਹੀ ਬਹੁਤ ਲੱਗਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਵੀ ਵੱਡਾ ਫਨਕਾਰ ਕੋ ਲੱਭ ਜੀ ਵੈਸੇ ਪਰਲਾ ਮੈਂ ਆਪੇ ਹੀ پا لینا ہوگا. چاندپوری صاحب اور میں دوبارہ پھر گئے, اور پھر قدرت ایسی تھی کہ بھابھی پھر ادھر ہی تھی. تو عمر صاحب نے ہمیں دیکھا اور کہتے بیٹھو, کیا حال ہے, بالکل کوئی فیل نہیں کروایا. 15 منٹ بعد کہتے یار تم ایسا کرو, تم بیٹھو, میں اور تمہاری بھابھی ذرا گلبرگ تک جا رہے ہیں, ہم آدھے گھنٹے تک آ رہے ہیں, اور تم کھانے کا آرڈر شارڈر بھی دو اور کھانا شانا بھی منگا لو جو کھانا ہے. ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਿੱਛੋਂ ਆਪਣੇ ਦੋਸਤ ਵੀ ਸੱਦ ਲਏ. کھانا شانا ہم جو ہے کھا رہے تھے, یہ نیچے گئے ہیں, انہوں نے جا کے ریسیپشن پہ کہا کہ ہم نے چیک آؤٹ کر دیا کمرہ. انہوں نے کہا اوپر میرا مینیجر بیٹھا ہے, اس سے پیسے دے. تو وہ پری پلان تھا, وہ مینیجر اوپر آ گیا, انہوں نے کہا جی بس اپنا سامان اٹھائیں اور پیسے جو ہے نا وہ پیمنٹ کر دیں. سمجھ آئے نا, چاندپوری صاحب کو آ گئی تھی, کیونکہ چاندپوری صاحب پہلے بھی ان کے ساتھ ایسے واقعات ہوئے تھے, لیکن مجھے سمجھ نہیں آئی اس بات کی. انہوں نے کہا میں تمہیں کہتا تھا نا یہ کول نہ آیا چاندپوری صاحب. انہوں نے 28-29 ہزار روپے ہم سے مانگ لیا اس زمانے میں. ہاں جی, وہ تو جان نہیں سی چھٹنی, تار صاحب نے اپنا کارڈ دیا, کہتے جی سٹاف. ہم 2 دن اس کمرے میں رہے ہیں, کھایا پیا بھی ہے, کوئی 5-10 ہزار کا کھایا ہوگا, 30 ہزار کا خون سوکھ گیا ہمارا. تیسرے دن آ کے پھر انہوں نے پیمنٹ دی ہے, ٹھیک ہے, ہم وہاں سے گئے ہیں. 10 سال بعد عمر شریف صاحب کے ساتھ دبئی میں میری ملاقات ہوئی. ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਆ ਗਿਆ ਫਿਰ ਰੋਟੀ ਖਾਣ. بینا آپ بتا رہی تھی آپ نے بھی کام کیا. بہت پیار سے بڑی شفقت سے اپنے یعنی جونیئر جو ہوتے تھے ایکٹر ان کو سمجھاتے تھے, کریکٹر جو بھی تھا. میں ان کی ایک ڈرامے میں ان کی والدہ کا رول کر رہی تھی, تو پہلے تو ہنسے نا کہ یار یہ چھوٹی سی لڑکی آپ اس کو میری امی بنا. اچھا آپ کی ساری بات پہ ہم یقین کر سکتے ہیں, لیکن چھوٹی والی ذرا مایوب سی بات ہے. اچھا میری بھی جتنی ملاقاتیں رہیں عمر بھائی سے بہت ہی شاندار رہیں, اور میں نے ان کو بڑا وزردار اور بہت ہی شاندار آدمی پایا. میں نے محسوس کیا کہ وہ باوجود اس کے کہ میں ان سے بہت جونیئر تھا, کام میں بھی عمر میں بھی, مگر وہ بہت پیار سے اور بہت احترام سے ملتے تھے. مجھے اندازہ یہ ہوا کہ بنیادی طور پر وہ علم اور ادب سے محبت کرتے ہیں, قلم سے محبت کرتے ہیں. اور مجھے یاد پڑتا ہے کہ انہوں نے اپنی کچھ کتابوں کا بھی مجھ سے تذکرہ کیا. پھر جب میں رات گئے کیا کرتا تھا پاکستان ٹیلی ویژن سے, تو اگر میرا حافظہ ٹھیک کام کر رہا ہے تو 2 مرتبہ وہ تشریف لائے. اور یہ اس وقت بھی ان کا عروج ہے, مگر اس زمانے میں تو ان سے وقت لینا ایک مشکل کام تھا. بالکل. مگر آپ کو حیرت ہوگی کہ جب ہم نے عمر بھائی سے وقت لیا تو ایک تو لازم بات ہے کہ ان کا اس وقت ایک بہت بھاری معاوضہ وہ وصول کرتے تھے, تو ہم سے انہوں نے کوئی معاوضے کی بات نہیں کی, اور وہ کسی شو میں مصروف تھے. آپ اندازہ کریں, اگین یہ نہیں کہ میں اس شو کا حصہ تھا, کیونکہ وہ لٹریچر اور آرٹ اور میوزک اس کے اوپر وہ شو تھا, شاعری کے اوپر تھا. تو انہوں نے اپنی چیزیں کہا کہ میں گاؤں گا, اپنی چیزیں میں پڑھوں گا, اپنی جو شاعری تھی ان کی, اپنی جو لکھی ہوئی کمپوز کی ہوئی. اور وہ دبئی سے رات گئے کرنے کے لیے آئے تھے. دبئی سے اپنے خرچے پہ آئے, رات گئے, انہوں نے کیا کر کے, اور پھر وہ واپس چلے گئے. لٹریچر سے اور علم سے اتنی محبت تھی. پھر مجھے یاد ہے وہ جیو سے ایک شو کیا کرتے تھے, تو میں بھی 2 مرتبہ مجھے اتفاق ہوا شاید ان کے شو میں جانے کا. تو انہوں نے خاص حاضرین کو ڈائریکٹ کیا کہ بھئی شاہ صاحب جب غزل پڑھیں گے تو آپ نے تالی نہیں بجانی ہے, بلکہ عمر بھائی نے کہا کہ نہیں تالی نہیں بجائیں گے, آپ واہ واہ کریں گے. تو وہ کسی نے تالی بجاتی تو خفا ہوئے. انہوں نے کہا نہیں دیکھیے مشاعرے کی اپنی تہذیب ہے اور اپنا اس کا ادب احترام ہے. حالانکہ کامیڈی کا شو تھا وہ, چکے وہ کیا کرتے تھے, مگر انہوں نے اس پورے پورشن کو ایسے بنایا جیسے مشاعرے کی تہذیب ہوتی ہے. اور مجھے یاد ہے انہوں نے ایک بات کہی, انہوں نے کہا کہ یہ جو پنجاب کی زبان ہے خاص طور پہ, یہاں تو بھائی تم لوگوں کو یہ فائدہ ہے, اپنے خاص سٹائل میں انہوں نے کہا کہ اگر آپ یہ بھی کہہ دیں گے نا کہ تو ذرا بہ جا, کہنے لگے اس میں بھی کامیڈی ہے. بہرحال زبردست کی ٹیم کی طرف سے بھی عمر بھائی کے لیے, عمر شریف صاحب کے لیے ڈھیروں دعائیں. اللہ تعالیٰ انہیں خیریت سے لے کر جائے, وہ صحت کے ساتھ واپس آئیں, اور ایسے ہی اپنے مداحوں کو, پاکستانیوں کو, پورے سب کانٹیننٹ کے لوگوں کو ہنساتے رہیں.